जी प्रणाम। हमार यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। तो जय श्री राम के नारा लगाबो, उ संविधान के धज्जी उड़ा रहलो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। कभी दासी प्रथा कभी सती प्रथा के चलेलको हल, कभी दासी प्रथा कभी सती प्रथा के चलेलको हल, कभी नर बलि कभी स्तन टैक्स के लगेलको हल, कभी कान में रांगा डाला हलो, आज जुत्ता में पानी पिला रहलो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। मुगल डोला ले हलो ई बात याद दिला रहलो पूरा हिंदू के। मुगल डोला ले हलो ई बात याद दिला रहलो पूरा हिंदू के। लेकिन ब्राह्मण भी डोला ले हलो SC ST OBC पूरा हिंदू के। चौठा चौठारी जब मनबो हो की हो, 3 दिन शुद्धिकरण के नाम पर बेटी के रखवावा हलो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। मुते के तो रोज मुतिये रहलो लोग, लेकिन आज मूत देखो और मूत के धार देखो। मुते के तो रोज मुतिये रहलो लोग, लेकिन आज मूत देखो और मूत के धार देखो। मूत के ऐसा कहानी हो कि वो मूत में बह गलो सरकार देखो। मनुवाद ही हो हिंदू राष्ट्र कि ऐसने हिंदू राष्ट्र बनबे हो 85% वालो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। हिंदू हिंदू पर कितना अत्याचार कर रहलो तनी विचार करो। हिंदू ही हिंदू पर कितना अत्याचार कर रहलो तनी विचार करो। कभी घोड़ी चढ़े पर कभी मोछ रखे पर मार दे हो तनी विचार करो। कभी मूड़ी छिलवा दे हो, कभी सही बात बोले पर भावना आहत होबा रहलो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। मुसलमान से नफरत तो झांकी हो, असुदर हिंदू पर जुल्म अभी बाकी हो। मुसलमान से नफरत तो झांकी हो, असुदर हिंदू पर जुल्म अभी बाकी हो। तोरा मारतो तो हम देखबो, हमरा मारते तो तो देखिया। बस करते रहो ताका ताकी हो, अभियो से चेतो होश में आवो। बाबा साहब के संविधान बचा लो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। हिंदू खतरा में खत्म आरक्षण कर रहलो, हिंदू खतरा में कह के खत्म आरक्षण कर रहलो। जय श्री राम के माला जप के तानाशाही शासन कर रहलो। राज की कहियो हिंदू हृदय सम्राट के UCC कानून ला रहलो। SC ST OBC वालों तनी मनुवाद पर एक नज़र डालो। तो जय श्री राम के नारा लगाबो, उ संविधान के धज्जी उड़ा रहलो, उ संविधान के धज्जी उड़ा रहलो, उ संविधान के धज्जी उड़ा रहलो। बहुत बहुत धन्यवाद।